ए चैनल पर राउर स्वागत बा। ई श्रृंखला हर आम आदमी जैसे कि छात्र, कॉर्पोरेट प्रोफेशनल, बिजनेसमैन आ परिवार के सदस्यन के आधुनिक जीवन के संघर्ष से निपटे में मदद करे खातिर बनावल गयल बा। दिन में 3 मिनट से भी कम समय में हमनी के भगवत गीता से 108 गो गुप्त बुद्धि के उजागर करब जा ओकरा के डर, असफलता, अवसाद, क्रोध, कुंठा, आलस्य, भान, नशा जैसन चुनौती पर लागू करब जा, जवना से रौरा ताकत, आत्मविश्वास, सफलता आ शांति हासिल करे में मदद मिली। आज ही अपन रूपांतरण शुरू करी। ए श्रृंखला के चौथा भाग में हमनी के अर्जुन के रथ के पीछे छिपल संदेश के खोज करब जा, जीवन के चौराहा के एगो शक्तिशाली प्रतीक। भगवत गीता हमनी के आधुनिक जीवन के नेविगेट करे खातिर एगो कालजयी मार्गदर्शक देले बा, जहां हमनी के महत्वाकांक्षा, आराम आ अनुशासन के बीच लगातार संघर्ष करत बानी जा। गीता में अर्जुन के रथ दो सेना के बीच खड़ा बा। ये एगो सही छवि हो पल के जवना के हमनी का सभे सामना करेनी जा, जीवन के कवनो बढ़न फैसला का बीच खड़ा होके। जब रौरा कुछ नया शुरू करी, कवनो बिजनेस, नया नौकरी, स्टडी प्लान, भा फिटनेस के लक्ष्य, त रौरा बीच में खड़ा हो जानी। ये रोमांचक बा, बाकिर डर से भी भरल बा, डर की रौरा का छोड़े के पड़ी। ये राउर भीतरी लड़ाई के मैदान था। जैसे अर्जुन के सामना अपना रिश्तेदारन से भइल, रौरा अपना भीतर के टकराव के सामना कर रहल बानी, अपना अतीत के आत्मा आ अपना संभावित आत्मा के बीच। कौरव राउर पुरान आदत, राउर आराम क्षेत्र के प्रतिनिधित्व करेला। वो आवाज है जवन कहत बाकी, जहाँ बानी ओहिजा रह, ये आसान बा। पांडव राउर उच्च आवाज, राउर नया लक्ष्य आ अनुशासन के प्रतिनिधित्व करेले। वो लोग रौरा के बड़े खातिर, जल्दी जागे खातिर, मेहनत करे खातिर, बढ़िया से जिए खातिर मजबूर करेला। बाकिर सबसे कठिन बात ई बाकी राउर पुरान आदत, राउर पहचान के एगो हिस्सा लागत बा। ओ लोग के छोड़ देहला से रौरा कवनो हिस्सा के गवा देहल जैसन लागेला। असली लड़ाई इहे है। व्यवहारिक पाठ के बारे में बतावल गईल बा। रोज आपन धर्म चुने के पड़ेला, आपन उद्देश्य पूर्ण कर्तव्य। रौरा दूगो काम में से कवनो एक काम कर सकेनी। पीछे मुड़ जा आ सहज हो जाई, भा आगे बढ़ी आ अपना उच्च उद्देश्य के और हिम्मत से आगे बढ़ी। गीता याद दिलावत बा, आगे बढ़ल अपना अतीत के आत्मा के धोखा नहा, ये रौरा भविष्य के खुद के प्रति निष्ठा। ओह रथ पल में रौरा जवन भ्रम आ संदेह महसूस होला, वो सामान्य बा। वो लोग के उठला के इंतजार मत करी, बस विश्वास अबुरी अनुशासन के संगे पहला कदम उठाई।